पादौ यस्य नाभिर्यदस्रहजसूर्यौ च नेत्रे कर्णावासा शिरोजौ मुखमसिदहनो यस्य वासेयमब्धिः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरगर्भोर्गन्धर्वदैत्यै चित्रं रम्यमेदेकं त्रिभुवनमुख्यं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुभूषणं